संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो सबले पहली, सबले तेज, जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में है छत्तीसगढ़ के उभरता कलाकार, जेन मन हा अपन कला के परिचय देथे और छोटे-छोटे ऐसे कुछ जो इवेंट है, कार्यक्रम है, वो मन में और एल्बम मन में अपन कला के जो कहा जाए काबिलियत है, ओला दिखाथे। तो संगवारी हो, हमार मन संग जो कलाकार है, वो मन से आप मन ला मिलात हन और गोठ बात करबो, जानबो इंखर मन के जोन अवैया एल्बम है और शो के बारे में। तो बताओ, ये आप मन के जोन, जैसे पिछले इंटरव्यू में रहिस हे कि आप मन शो करत हो और नया कुछ तैयारी करत हो करके, तो आप मन के साथ में अउ कलाकार मन है, तो इखर बारे में आप मन बताओ कि का है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम प्रेम देवांगन के, मैं गुढ़ियारी रायपुर के रहने वाला हरों। ए बार हमन शूटिंग और जो गाना है होली के, होली में फोकस करत हन और हमारे साथ काम करने वाले लीड में है रानी मैडम और मैं, और हमारे सपोर्ट में है खेम भाई जो भिलई के रहने वाला हरे, वो अच्छी सपोर्ट करथे हमार और मदद भी खुल करथे। और संजू जांगड़े, देवेन गिल हरे और शुभम निर्मलकर और दो चार भाई मन है जो हमारे सपोर्ट बहुत अच्छा तरीका से करत हे। अच्छा, आप मन हा का ऐसे यहाँ जुड़े हो एकर मन से, तो का रोल करत हो, का है ये में? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम तारनी सेन है। मैं यहाँ प्रेम भाई के साथ लीड रोल में नेक्स्ट वीडियो में आने वाला हूँ। तो मोर ये फर्स्ट लीड रोल है। जैसे अभी होली के आने वाला है, वो मा आप मन लीड करत हो? हाँ, फर्स्ट होली के तोर घर के खिड़की ला खोल, ओमे मैं लीड रोल करहूँ। अच्छा, एकर पहली भाई जैसे बताइस हे प्रोग्राम करथे, कार्यक्रम करथे, कहीं भी शो अगर करना है, तो वो में फिर आप मन के का योगदान रहिथे? मैं शो, मोर मौसी है गरिमा दिवाकर और स्वर्णा दिवाकर, ओकर साथ बचपन से ही मतलब काम करत हूँ। ओकर साथ ओमन सिंगिंग करथे तो मैं डांसिंग करत हूँ, ओकर मन साथ में जात हूँ। अच्छा, तो एकर अलावा आप मन के जैसे कि कहा जाए तो ये जो कलाकारी है, ये कैसे परिवार के तरफ से सहयोग कैसे रहिथे कि लड़की मन ला बाहर थोड़ा जाए पर परमिशन नहीं रहा है, तो ये कैसे टाइप के आप मन ला? मोर घर में सबसे बड़ी बात, मोर भाई बहुत ज़्यादा सपोर्ट करे मोला, कहीं भी आए जाए में मोला रोक टोक नहीं करे, मैं हमेशा कहीं भी जा सकता हूँ भैया की इजाज़त से। अच्छा, ये जैसे कि आप मन ये कार्यक्रम है, इखर मन से कैसे जुड़े हो? कब ले ये जोन है आप मन ला लगिस कि कलाकारी में जोन आना चाहिए करके? हमन यूट्यूब वीडियो बनात रहिन छोटे छोटे, तो ओमे हमन प्रेम भाई से मुलाकात होइस हे, तो बोलथे कि मैं खुद के वीडियो बनात हूँ, ओमे तुमन मोर साथ काम करो, तब से। अच्छा, आप पढ़ाई और लिखाई की का है, अभी चलत है कि छोड़ दे हैं? मैं बीए फाइनल करत हूँ इस साल। अच्छा। और वैसे जो कलाकारी है, ये मा आप मन के रुझान का का है, का का आप मन ला अच्छा लगथे, कैसे टाइप के है आप मन के एक्सपीरियंस? मोला तो छत्तीसगढ़ी गाना और सॉन्ग पहली से बहुत ज़्यादा पसंद है और मैं इस लाइन में आना भी चाहत रही हूँ। अच्छा। तो अउ जो नवा कलाकार मन है, वो मन जैसे जुड़ना चाहे, आप मन ला कोई संपर्क करथे, तो फिर उखर मन के लिए का कहना चाहत? मैं तो बोलथों संगवारी हो, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाओ और बहुत ज़्यादा सपोर्ट करो और एकर साथ जुड़ो। और जैसे नवा नवा जो अभी कलाकार मन आत हे, तो जैसे फिल्म मन में जाना चाहत हे, तो वैसे आप मन की कुछ इच्छा? मोर तो इच्छा फिल्म लाइन में जाए के बहुत पहले से ही है, बट मैं इतना ज़्यादा आगे नहीं बढ़ पाए हूँ अभी, तो चाहत हूँ कि आगे फिल्म में भी काम करूँ। तो कोशिश करत हो? हाँ, कोशिश तो बहुत ज़्यादा है कि मैं आगे जाऊँ और फिल्म में भी काम करूँ। अभी कोई भी ऐसे फिल्म है जिनमें आप मन अभी रोल नहीं करे अभी? नहीं, अभी तो मोर एक भी मूवी नहीं है जिनमें मैं काम करे हूँ, लेकिन मैं चाहता हूँ कि करना है मोला। अच्छा, एखर अलावा जैसे कि बोली भाखा के लिए जैसे होथे कि हमन ला छत्तीसगढ़ी बोली भाखा में बोलना है, कहीं भी जात हन तो छत्तीसगढ़ी भाखा में बोलना है, चार झन ला बताना है, तो जैसे कई झन मन का होथे कि लाज मरथे कहीं पे बोले बर, तो वैसे कुछ है? नहीं, नहीं, मोर मन में तो ऐसे कुछ भी नहीं है। मोला छत्तीसगढ़ी बोले में कोई एतराज़ नहीं है। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अच्छा, कॉलेज पढ़था तो कॉलेज में भी गोठियाथा छत्तीसगढ़ी? छत्तीसगढ़ी तो हन हमन हा, हमर साथ जो हमर फ्रेंड मन हे, ओमन छत्तीसगढ़ी बोलथे, तो हमन छत्तीसगढ़ी में ही बात करथन। तो प्रेम भाई, ये बताओ, आप मन के जो एल्बम है, वो कब तक आत है आप मन के एल्बम? ओकर तो अभी प्रैक्टिस जबरदस्त चलत हे, और आज लास्ट फाइनल प्रैक्टिस है रानी मैडम और मोर। ओकर बाद हमन दिवाली के बाद पूरा शूट चालू करेंगे और पहला एल्बम दिवाली के बाद रिलीज करेंगे। वो है ऐसे रचा है, ऐसे मचा है, मोर गांधीनगर के होली बहुत धूम मचा है। और दिवाली के बाद भी हमन ये सॉन्ग ला रिलीज करेंगे, ओकर बाद ये वीडियो रिलीज करेंगे हमन। संगवारी हो, हमर साथ में है एक अउ नवा कलाकार, जेन हा भिलाई से आए हे और प्रेम भाई के साथ में जुड़े हुए हे। तो यहू हा अपन जो कलाकारी है, वोला दिखाए बर जो कलाकार के जो एक्सपीरियंस कलाकार रहिथे, ओकर साथ में जुड़ के अपन जो एक इच्छा होथे कलाकारी के, वोला जगाए बर, बनाए बर अउ कुछ नया मुकाम हासिल करे बर, हमर साथ में एक नवा कलाकार, जेकर से हमन गोठ बात करबो। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम खेम देवांगन है, मैं भिलाई से हूँ। मैं प्रेम भाई से फेसबुक में जुड़े रहे हूँ, बात करे हूँ कि भाई मोर काम करना है एल्बम में। तब मोर पहला एल्बम अभी नवरात्रि में निकलिस हे, तोरे अंगना मा, तोरे भुवना मा। और अभी होली की भी तैयारी चलत है बहुत जोरों से, वो दिवाली के बात ही। अच्छा, जो पहला एल्बम रहिस हे, ओमे का आप मन करे हो? लीड रोल करे रहे हूँ। लीड करे रहे हो? हाँ। तो ये वीडियो कहाँ, मतलब रिलीज हुआ है? हमारे चैनल पे पीवी स्टूडियो में होइस हे। PV studio. हाँ। एकर अलावा आप मन अउ का का करथो? एकर अलावा सपोर्ट करथों, स्टेज शो रहिथे तो वहाँ जाथों भाई साथ, और मतलब संबंधित बहुत ज़्यादा अच्छा है, घर जैसे मानथन हमन हा। और भाई जहाँ भी बुलाथे तो मैं वहाँ आथों। नहीं, एकर अलावा आप मन का का करथो? जो कलाकारी है, ओकर अलावा का करथो? नहीं, एकर अलावा कुछ नहीं करूँ मैं, पढ़ाई पूरा कंप्लीट हो गए है। कहाँ तक? 12वीं और आईटीआई करे हूँ। अच्छा। तो कोई जॉब वॉब देखत हो कि सिर्फ कलाकारी के क्षेत्र में जाना चाहत हो? जॉब भी देखत हूँ, कलाकारी भी क्षेत्र में जाना चाहत हूँ। अच्छा, तो घर वाले मन कोई, आप मन के रिलेशन में कोई है जो कलाकारी करते हो? नहीं, कोई नहीं है। मम्मी पापा बहुत खूब सपोर्ट करथे मोर, मतलब ये लाइन में जा करके, आज उठे नहीं रहे हूँ मैं, बतात हूँ सही, तो मोर पापा खुद उठाइस हे, जा प्रेम भाई फोन करे रहिस हे, तो जाना चाहिए, जब तो बुलाथे तब सपोर्ट करथे घर वाले मन पूरा मोर। तो जैसे कलाकारी के क्षेत्र में जाना चाहते हो तो सिंगिंग करना चाहते हो, डांसिंग है, एक्टिंग है, का करना चाहते हो? एक्टिंग करना चाहता हूँ मैं। एक्टिंग में का हीरो बनना है, का बनना है? एक्टिंग में, हाँ, हीरो बनना है। एक्टिंग में बहुत अकन होथे। हाँ। तो वो का ऐसे क्षेत्र चुने हो? कॉमेडी में। कॉमेडी करना चाहते हो? हाँ। तो अभी एक आध ठोक मैं देखना चाहूँ तो कुछ छोटे मोटे हो सकत है? अभी तो नहीं हो सके, अभी प्रैक्टिस नहीं है, मतलब धीरे धीरे हो सकथे। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, ये रहिस हे नवा नवा कलाकार मन ह, जेखर मन ले गोठ बात करेन अउ जानेन इखर मन के बारे म कि इखर मन के का सपना है। और ये जोन भाई बनाए हे एक ठो छोटे से इवेंट शो, जेन ह प्रोग्राम करत रहिथे, तो इखर माध्यम से ये मन ह अपन अपन कलाकारी है जेन ला ओला निखारत हे अउ धीरे धीरे कदम रखत रखत बड़े मुकाम हासिल करे बर एमन ह एक सपना लेके चलत हे। तो जहाँ भी मौका मिलही, अपन ये जोन कलाकारी के बढ़िया परिचय दिही। और बस अतके ही संगवारी हो, देखत रहो आप मन सीजी नरेश। धन्यवाद, जय जोहार। CG Naresh channel like करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। संगवारी हो, हमार वीडियो ला आप पीवी स्टूडियो के नाम से सर्च मारू, निकल जाही वो, ठीक है। और गाना भी है, वीडियो भी है, देखो, लाइक करो, सब्सक्राइब करो और प्लीज हमार छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाओ, मन ला आगे बढ़ाओ। पीवी स्टूडियो सब्सक्राइब करें। लाइक करो, शेयर करो।